अ'ऊं श्याम लाल शर्मा, जम्मू कश्मीर संघ राज्य खेतर दा विधान सभा दा सदस्य चुने जाने पर परमेश्वर दे नांऽ दी सघंद चुक्कना कि में कनूनै राहें स्थापत भारत दे संविधान दे प्रति सच्ची श्रद्धा ते निश्ठा रखङ ते जिस औह्दे गी में ग्रैह्ण करने आह्ला, उसदा ईमानदारी कन्नै निर्वाह करङ।